नमस्कार मित्रों, ओनली योजना यूट्यूब चैनल में आप सौ मित्रों स्वागत है। आज तारीख 26 ऑगस्ट 2023 आजना महत्वना हवामान समाचार जाणीशुं, जेमां गुजरात में खास करीने केटलाक विस्तारों में वरसादनी शक्यता है। तो बीजी बाजु आगामी समय में 4 तारीख आजुबाजु बंगाळनी खाड़ी में एक लो प्रेशर बनवा जई रह्युं छे। संपूर्ण माहिती मेळवीशुं। आज क्या क्या वरसाद पड़ी शके, छूटो छवायो वरसाद पड़ी शके। चेनल में नवा होय तो सब्सक्राइब करी लेजो। तो खास करीने अत्याરના समयनी વાત કરીએ તો અત્યારે ભરૂચ આજુબાજુના જે વિસ્તારો છે, કોસંબા, વંકલ, ઉંબરપાડા, ડેડિયાપાડા આજુબાજુના જે વિસ્તારો છે, તેમજ સુરત, નવસારી, બિલીમોરા, બારડોલી તેમજ તાપી આજુબાજુના જે વિસ્તારો છે, વલસાડ છે, વાપી છે, સાપુતારા છે, વાની, કપરાડા, ખાડોલી આ બધા વિસ્તારોમાં પણ વરસાદની સંભાવના છે। તો સૌરાષ્ટ્રની વાત કરીએ तो कोई विस्तारों से जेमा गोंडल आजुबाजुना होय, भाणवड होय, जूनागढ़ होय, गीर सोमनाथ होय, आ बधा जे विस्तारों से तेमां छूटा छवाया वरसादी झापटा पड़वानी संभावना है। तो खास करीने थराद, पालनपुर, आबू रोड, राधनपुर अने खेड़ब्रह्मा आजुबाजु पण हळवा झापटा पड़वानी शक्यताओ गणी शकाय। बपोरना समयनी वात करीए तो बपोरना समये सौथी वधारे जे वरसादनी संभावना है दक्षिण गुजरातमां छे। भरूच, राजपीपळा, सूरत, तापी आजुबाजुना विस्तारों तेमज वलसाड, नवसारी अने डांगना जे विस्तारों छे तेमां हळवो वरसाद जोवा मळशे। तो भावनगर जिल्लाना पण दरिया किनाराना विस्तारों छे, अलंग, तळाजा, महुवाना विस्तारों होय, उना, वेरावळना विस्तारों होय, तो आ बधा जे विस्तारों छे, રાજુલા આજુબાજુના વિસ્તારો છે, પોરબંદર છે, જૂનાગઢ છે, તેમાં પણ હળવા ઝાપટા પડી શકે। તો નલિયા અને માંડવી આજુબાજુ કચ્છના કોઈ વિસ્તારોમાં પણ ઝાપટા પડવાની સંભાવના છે। મધ્ય ગુજરાતની વાત કરીએ તો વડોદરા, छोटाउदेपुर आजुबाजुना विस्तारों से, दाहोद पंथक से, तेमज उत्तर गुजरात में आबू रोड, पालनपुर, खेड़ब्रह्मा आजुबाजुना कोई विस्तारों में हळवा झापटानी शक्यता रहेली छे। हवे बात करिए 27 तारीखनी, तो 27 तारीख में पण कच्छना दरिया किनाराना विस्तारों, सौराष्ट्रना जे दरिया किनाराना जे विस्तारों छे तेमां पण वरसादनी संभावना छे। तो खास करीने सूरत, तापी, वलसाड, नवसारी अने डांगना जे विस्तारों छे तेमां पण हळवा वरसादनी शक्यता रहेली छे। महेसाणा, हिम्मतनगर आजुबाजुना जे विस्तारों छे, डूंगरपुर छे, आ बधा विस्तारोमां पण हळवो वरसाद जोवा मळशे। 28 तारीखनी वात करीए तो 28 तारीखमां पण दक्षिण गुजरातना जे विस्तारों छे जेमां खास करीने भरूच, राजपीपळा, सूरत, तापी तेमज वलसाड, नवसारी अने डांग आजुबाजुना केटलाक विस्तारोमां वरसादनी संभावना छे। तो खास करीने पालनपुर, खेड़ब्रह्मा, हिम्मतनगर, डूंगरपुर, आबू रोड તેમજ દ્વારકા, પોરબંદર, ભાણવડ, જૂનાગઢ, વેરાવળ, ઉના આ બધા જે વિસ્તારો છે તેમાં પણ હળવા વરસાદની શક્યતાઓ રહેલી છે। હવે મિત્રો આગામી સમયમાં 4 તારીખ આજુબાજુ બંગાળની ખાડીમાં એક મોટી સિસ્ટમ બનવા જઈ રહી છે। આ સિસ્ટમ 6 તારીખથી કદાચ ગુજરાતની અંદર વરસાદી રાઉન્ડ લાવે તેવી પણ શક્યતાઓ છે। તો તેને લઈને આગામી સમયમાં આપણે અપડેટ મેળવીશું। હવે વાત કરીએ પવનની ઝડપ કેવી રહેશે। આજની વાત કરીએ તો આજે કચ્છના જે વિસ્તારો છે જેમાં 50, સૌરાષ્ટ્રમાં 47, દક્ષિણ ગુજરાતમાં 46 કિલોમીટર પ્રતિ કલાક ઝોંટાના પવનો જોવા મળશે। આવતીકાલે 50 કચ્છમાં, સૌરાષ્ટ્રમાં 42, દક્ષિણ ગુજરાતમાં 40 થી 42 તેમજ 28 તારીખની વાત કરીએ તો કચ્છની અંદર 58 કિલોમીટર પ્રતિ કલાક, સૌરાષ્ટ્રમાં 45, દક્ષિણ ગુજરાતમાં 43 કિલોમીટર પ્રતિ કલાક। વાત કરીએ 29 તારીખમાં તો કચ્છની અંદર 48, સૌરાષ્ટ્રમાં 40, દક્ષિણ ગુજરાતમાં 39 કિલોમીટર પ્રતિ કલાક। 30 તારીખની વાત કરીએ તો પવનની ઝડપમાં થશે એકદમ ઘટાડો। 25 થી 30ની પવનની ઝડપ મોટાભાગના વિસ્તારોમાં જોવા મળશે।